वॾा मुंहिंजो अठाना शक शेर लाइ मुराद तरफ़ वञे थो। इहे ई थी सघनि था सोट। मूंखे नथो लॻे त को सिकू हिते माउ पीउ खे छॾाइण ईंदो। सिकूअ त छोरी खे वठी वञी अकबर खान वटि पनाह वरिती आहे, छो त इहा ॻाल्हि मूंखे चाकर खान ॿुधाई आहे। जेकॾहिं इहा ॻाल्हि सच आहे त इहो सिकू पंहिंजे ख़ानदान खे वठी वञी उते ई पनाह वठंदो। बाक़ी जेकॾहिं रुंडे खे बरगलाए इहा शरारत शेरू वारनि कई आहे त इहो तीनू कॾहिं बि पनाह लाइ अकबर खान वारनि वटि कोन वेंदो। सोट हक़ीक़त खे ॼाणण लाइ रेस अकबर खान सां मिलणो पवंदो। छा रेस अकबर खान असांखे हक़ीक़त ॿुधाईंदो? वारस कूड़ उहो माण्हू हणंदो आहे जेको अॻियनि खां डिगल हुजे या उन्हनि खां कमज़ोर हुजे। न ई त अकबर खान असां खां डिगल आहे न असां खां कमज़ोर आहे, पोइ उहो असां सां कूड़ छो हणंदो? जेका बि हक़ीक़त हूंदी उहा उहो असांजे साम्हूं रखंदो। बाक़ी शेर अल मुराद वारनि जे ख़िलाफ़ सख़्तु क़दम खणण खां पहिरियां असांखे हिकिड़ो चकर अकबर खान सां मिलणो पवंदो। सोट तव्हांजो अंदाज़ो छा थो चए? सोट तव्हांखे त हिते अठाना शक आहे, पर मूंखे पूरो सोराना जो सोराना पक्का त इहो कमु शेरल वारनि जो ई आहे, छो त हिननि खां सवाइ इहो को ॿियो कमु करे ई नथो सघे। तॾहिं त चवंदो हा त कारे पाणी जा खूह ऐं मुनाफ़िक़नि जा रूह कॾहिं बि मिठा न आहिनि थींदा। हाँ शेर कर ख़बर लॻे थो त सावल वापसि अची वियो आहे। अदा जेकॾहिं इहो सावल आयो आहे न त इन जो पहिरियों रुख असां ॾे हूंदो। हिन खां पहिरियां जो सावल अची असांजे मथां टड़के असांखे पंहिंजी पोज़ीशन संभालणी पवंदी। त पोइ देरि छा जी आहे? हलो जल्दी पहिरीं हली पंहिंजे घर खे संभालबो। सावल मोड़ महारा खे रोकण का मामूली ॻाल्हि न आहे। इन लोगे सां सही संभरी जंग करणी आहे। जंग अचो। साईं मञा थी त छोकिरी ग़लति क़दम खणी हिते पहुती आहे, पर उनखे वापसि कराइण लाइ बि त तव्हांजे मथां पूरो पूरो ज़ोर रखियो वेंदो। पर इहो यादि रखिजो त असांजे घर में बि जवान न्याणी आहे। जेकॾहिं तव्हां हिन न्याणीअ सां नाइंसाफ़ी कई न त सुभाणे असांजी न्याणी बि सूरनि में अची सघे थी। रानी बेगम, तोखे त ख़बर आहे त अकबर खान पंहिंजे उसूलनि जो पको आहे, कॾहिं बि कंहिंसां नाइंसाफ़ी थियण कोन ॾींदो। इहा मूंखे ख़बर आहे साईं त तव्हां हक़ ऐं सच जो रस्तो अख़्तियार कंदव, पर जेकॾहिं छोकिरी ग़लति आहे त पोइ बि तव्हांखे उन्हनि जो साथ ॾियणो पवंदो। इहा त मुंहिंजे उसूलनि जी भञकड़ी हूंदी। हिकु न्याणी जी जान बचाइण जे लाइ तव्हांखे पंहिंजा उसूल पासे ते रखणा पवंदा साईं। छोकिरी पूरो पूरो भरोसो करे असां वटि पहुती आहे ऐं तव्हां पंहिंजे उसूलनि जे मुताबिक़ सुभाणे हुन न्याणीअ खे मौत जे मुंहं में धिके छॾियो त पोइ जेका उनजी दिलि मां बददुआ निकिरंदी न, पोइ तव्हां छा था सम्झो त उनजी बददुआ असांजी न्याणीअ जे मथां असर कोन कंदी? रानी बेगम, मां तव्हां सां इहो वाइदो थो कयां त न्याणी खे जॾहिं बि वापसि मोकिलियो उनखे जान जी अमान मिलंदी। ठीकु आहे, तूं मुतमइन थी। इशारा करे हलियो हुयो, पर शायदि तव्हां इन ॻाल्हि खे महसूसु न कयो। इन जी कावड़ त असांजे मथां आहे ई आहे। इहो वापसि ज़रूरु वरंदो। हाणे मुंहिंजी ॻाल्हि तव्हां गौर सां ॿुधो। पंहिंजा संदरा मज़बूत करे वधिजो। सां ठाहे ठोके मुला खड़ो करणो आहे। ठाहे ठोके।
चाकर ख़ान हीअ हद जेका ॾिसींदो न, हितां खां हीअ हद करम खान जी शुरू थिए थी। मंसूर खान जाबिर कूड़ो आहे, इन करे हू ॻाल्हियुनि में कोन ईंदो। ऐं करम खान असांखे ॻाल्हियुनि में मसरूफ़ करे पोयां जाबिर खे भॼण जी वाट ॾे थो। इन करे मंसूर खान मां चवां थो त तव्हां मां ऐं सोट हली करम खान सां ॻाल्हियूं था कयूं ऐं असांजे हमराहनि खे करम खान जी हदुनि खां ॿाहिरि था बीहारियूं त जीअं जाबिर खे उतां भॼण में आसानी न थिए। जाबिर चाकर खान मंसूर खान जे उतां खां निकिरी चुको आहे ऐं तूं ई ॿुधा त तुंहिंजो आख़िरी फ़ैसिलो छा आहे। करम खान चाकर खान सां फ़ैसिलो करणो ई आहे। तूं रुगो असांखे निकिरण जो को रस्तो ॾे। करम खान तव्हां असांखे का महफ़ूज़ वाट ॾेखारियो त असां अॻिते निकिरी वञूं, पोइ अॻिते असां ॼाणियूं ऐं असांजो कमु। वॾा 12 ॻोठे जे खूह खां चाकर खान जा ऐं मंसूर खान जा माण्हू बीठल आहिनि। चइबो त चाकर खान खे पक थी वई त जाबिर ॻाल्हियुनि में न ईंदो, हुन जे करे हू पंहिंजनि हमराहनि खे पोज़ीशन में बीहारे पोइ हेॾां ईंदो। हाणे हो वॾी पलटण वठी आयो अथई, हाणे ॿुधा तूं छा कंदे? जाबिर तव्हांजो रस्तो हाणे शहर तरफ़ खां बंदि थी चुको आहे। बाक़ी हा, तूं जोही ऐं दादू वारो रोड न वठिजांइ, छो त हुन एसएचए खे इतला ॾेई छॾियो आहे। बाक़ी तूं नैग शरीफ़ वारो रस्तो वठी ऐं नए गाज ओॾां हलियो वञे। करम खान तव्हां पंहिंजो कहिड़ो वफ़ादार माण्हू जो जेको असांखे दग लाहे चए, पोइ असां ॼाणूं त असांजो कमु। बाक़ी मुंहिंजो हमराह तोखे सही दग ते हली पहुचाईंदो, पोइ तूं ॼाणी तुंहिंजी क़िस्मत। मंसूर खान शहर तरफ़ वेंदड़ रस्तनि ते मुंहिंजा हमराह बीह वेंदा ऐं इन ॻाल्हि जी पक करम खान खे बि ख़बर पइजी वेंदी। उन खां पोइ तव्हां छा था सम्झो त करम खान ने जाबिर खे भॼण जी कहिड़ी वाट ॾेई सघे थो? चाकर खान हिकु ई वाट बचे थी। उहा कहिड़ी वाट आहे मंसूर खान? हू गाजी शाह जी मज़ार खां जबलनि जे चश्मे जे तरफ़ रवानो थी वियो, जेको पन तमामु घणो मुश्किल आहे। मंसूर खान हू उतां निकिरी काॾे वञी सघंदा? उतां झांगारा बाज़ार वञनि या उन खां मथे नैग तरफ़ वञनि या अॻिते वञी मंछुर डंड जो कपर वठी सेवन शरीफ़ जी मज़ार ते उते वञी हाज़िरी भरे। मां उन्हनि खे ऋण में रोले पूरो कंदुसि मंसूर खान। हाणे जाबिर वारा कंहिं बि शहर जो रुख करे न सघंदा। सोट पंहिंजे हमराहनि खे अहिड़ी तरतीब ॾे जो इहे जाबिर वारा कंहिं बि सूरत शहर जो रुख करे न सघनि, त जी हू मजबूर थी गाजीशा ऐं चश्मे जो रुख कनि, त पोइ हली असां उन्हनि खे जबलनि में ई घोटे पूरो कयूं। इन में असांजो कहिड़ो ॾोह? तुंहिंजी भांजी कखनि मां लखनि में वई, पर लछण ई विसरी विस। अम्मा तुंहिंजी ॻाल्हि बि सही आहे, पर तो वारो मुड़ुसु रूंदो ऐं ॿई पुट ॿिन्ही हथनि सां बि फुरींदा हुआ उन्हनि खे। उन्हनि बि त को तदारक कोन कयो न। मामा तोखे मुंहिंजे मुड़ुस जी ख़बर कान्हे का? हिन उमिरि में बि रुकी शतांगिरी वते थो कंदो। सॼो ॻोठ विढ़ाए कयो अथई ढांगो, पोइ बि अंदरि हिन जो कोन थो ठारे। बाबा मां हिकु चकर चाकर खान सां मिला, उनखे मयार ज़रूरु ॾींदुसि। भाणज हसीना कहिड़ी बि हुई, पर हुई त तुंहिंजी मां न। अम्मा मां सां अहिड़ो शर्कबो आहे। मामा मतां इहा ग़लती कई अथई। चाकर खान जी औताक में तूं उब तो टंगियल हूंदे। अम्मा कुझु बि थी पवे, पर मां सच ज़रूरु ॻाल्हाईंदुसि। सच? हा मामा, सच हिकिड़ो इहो बि आहे त तो वारी भाणज कॾहिं बि डूंगर खान जे पुटनि खे पंहिंजो पुटु कोन सम्झई। रावल खे कंहिं ज़हर ॾियारियो, इन तुंहिंजी भाणज। डूंगर खान खे कंहिं मारियो, इहा तुंहिंजी भाणज। अञा ॿुधाई? हीअं जो डंडो सीधो वारो ॾियां त मथे में मधाणी ठाहे छॾिया। घुराया लाउड स्पीकर, वञी ॾेया ॻोठ में पढ़ो त सभु टंगिया पिया जो उबता। अबा रुंडा ख़ुशि त आहीं? ख़ुशि वरी किथे आहे? हे मूं वारो बूथो कोन करसी, सुकल चौंपल जहिड़ो थी आहे, रुगो कहियूं विझण जी देर आहे। तूं ॿुधा
कीअं आयो हिते? बस बा ईअं आयोसि हाल वाल वठण। तोखे त ख़बर आहे कादन कुर्ब जो बुखियो आहे तॾहिं त सुखियो आहे। हाल हरी कहिड़ा थो पुछी? बाबे अम्मा असांजे लाइ कुझु बि कोन्हे छॾियो। मां ही अधी हसीना बेगम इमिड़े रेड़ियूं पापड़ा पाए पाए वॾा थियासीं। ऐं मां ई अधी माण्हुनि जूं खलूं लाइ बचा वॾा कयमि। इहे थी असांजा हाल अहिवाल। अधीअ त 2-3 साल ऐश बि गुज़ारिया, मुंहिंजा ही हाल ॾिसी पियो। अबा रुंडा अञा बि वक़्तु वियो न आहे। दिलि शहर खे कंहिं इज़त वारी रोज़ी सां लॻाओ। ऐं तूं बि हिलाल खाई पछाड़ीअ वारा ॾींहं सुख सां गुज़ार। वेड़े तारा गोल तारा बाबा अड़ी फटन ते मल मज़री त कोन तोड़ी रहंदो वेठो तूं मुंहिंजे फटन ते लूण बुरकी उन्हनि खे झोरी। चांहि बांहि प्यारी अथसि नेराणो बीठो आहे? हा चांहि प्यारी थमासि। मामा हाणे तूं महिरबानी करे मकान जो वञी पासो झल। खामखां ते बीहंदे त मुआरो ब्लड प्रेशर वेंदो चढ़ंदो ऐं बोड़िया कढंदो बोड़िया। ऐं जे ब्लड प्रेशर चढ़ियो न पोइ कंदुसि गंद। हाणे तूं महल सां पेर ड्राह पर बि दादुली इहो हिन मां 200 रुपया कढी मामे खे ॾे। इहे 200 रुपया अथई। ओ इहो साम्हूं दर अथई। महल सां हल हल। वञा थो थुकूं ऐं मुंहुं थोरा खेॾीअ भाउ। हली करे आयो साम्हूं खां। मुंहिंजी ॻाल्हि में त डूंगर खान जी मौत खां पोइ तव्हां एॾो चकर आया आहिनि। अगरि खां सही था चओ। जेसि ताईं वॾो साईं डूंगर खान हाल हयात हुयो त असां ॿिया तव्हां वटि कंहिं कम सां ॿिए भेरो पलंदा हुआसीं। और जॾहिं त असांखे हिन दुनिया मां रुख़्सत थी वियो आहे उनखां पोइ असांजी वाक़ई अचणु उन दौरे थोरो घटि थियो आहे। मां पहिरियों चकर वारिया थो ऐं हक़ीक़त इहा आहे त चकर खां बि मां गातो आसीबो थी ॿियो तव्हांजे लाइ मल्टी जो बंदोबस्तु कराए। डाकवर खान वेहण न आया तुर चिता आयो हुई लाया वटि आया। असां वापसि निकिरो न कंदासीं। चइबो त बीजेपी आवाज़ ॾियण था चाहियो। हा अकबर खान वेहण जो त को वक़्तु ई कोन्हे। जेकर असां वेठासीं न त ॾोहारी असांजे हथनि मां निकिरी वेंदा। अॻो खां कुझु हक़ीक़तूं आहिनि जिनखे ॼाणण लाइ असां तव्हां वटि उमेदु आहे त असांखे मुकमल ॼाण सही ऐं साबित। सम्झा थो त जंहिं चकर में डॉक्टर था हितां लामारा ॾेई वियो आहे तव्हां बि शायदि पहिरियों खणी उन मामले में हिते पहुता आहियो। डाकवर खान ईअं न आहे। वैसे डाकर खान उहे ॾिसो आहे पर छोकिरे ऐं छोकिरी खे तव्हां पढ़ा ॾिठी आहे इन करे असां थोरो पोइते अटकी विया। असांखे ॾिसणो ई हुआ त छोकिरे ऐं छोकिरी खे तव्हां केतिरा ॾींहं पहुची पढ़ा हितां। अकबर खान कोल जे भले 50 साल छो न गुज़री वञा पर चेली बाबा जी बना मां निकिरी ॿाहिरि पहुता त उनजी कुंड ते कौती मां फेराईंदुसि। इहो त असां वाइदो आहे। बाक़ी जीअं मां 3 भेरा खणी तुंहिंजी दर ते अची पहुतमि। अकबर खान जेकॾहिं उन 3 सालनि खे पनाह तोड़ी त असां सां चिठी ॻाल्हि कर त असां उन्हनि पिण ते वापसि पहुची ऐं वञी सुकून सां पंहिंजे घर में सुम्ही रहो। हर पूर्व जा छो सभेल तक ज़रूरु लॻा वठूं जॾहिं त सत बाबा इन माण्हू खे त सुञाणी जंहिं हिते असांखे पनाह ॾिनी आहे? न दी सुञाणासि त कोन थो पर अॻिते वधण लाइ पेट में कुझु हूंदो त अॻिते हलंदासीं न त मंज़िल ते कोन पहुची सघंदासीं। पर सिकू है पी चाचा मानी आंदी आहे पहिरियां तव्हां मानी खाओ तव्हांजो बंदोबस्तु ॿिए हंधि रहण जो कयूं था। महिरबानी पुट महिरबानी। मलूका
जल्दी ॿ टे गिरां खाई वठो त पोइ तव्हां निकिरण जी कई। सिकुया पी छोकिरो त इख़लाक़ वारो थो लॻे, भला हिकु राति हिते गुज़ारियूं, सुबुह जो हलूं था। मूं में हाणे हिकु विक खणण जी बि ताक़त कोन्हे का। न न मलूका, हिन वक़्तु असां कंहिं ते बि एतबार कोन था करे सघूं, जॾहिं त पंहिंजा वैरी थी विया आहिनि। इन अणॼाण माण्हू ते यकीन करणु ॾाढो ॾुखियो आहे। बाबा इहा ॻाल्हि तव्हांजी सही आहे। हाणे जल्दी 2 टे गिरा खाई वठूं त हितां निकिरी था हलूं। हा मां सही थी चईं। अचो दीनू मानी अची खा। हा हा अचां थो। चाकर खान, तव्हां जंहिंखे ॻोल्हण जी कोशिशि पिया कयो, असल में तव्हांजे साम्हूं अचणु नथा चाहिनि। ख़बर आहे मूंखे करम खान, चङी तरह ख़बर आहे त हू मुंहिंजे साम्हूं न ईंदा। एॾो यकीन सां तव्हां अंदाज़ो कीअं था लॻाए सघो चाकर खान? उहो उन करे करम खान छो त गिदड़ कॾहिं शींहं जे साम्हूं न ईंदा। हू हमेशह शींहं खां पंहिंजी जान बचाइण खे ई भलाई सम्झंदा आहिनि, पर उन्हनि खे इहा ख़बर नाहे हूंदी त गिदड़ कॾहिं बि शींहं जी मार खां पंहिंजी जान खे बचाए न आहिनि सघंदा। मुझे किरदार न पसंदि, जेकॾहिं मूंखे ख़बर हुजे त तव्हांजा ॻोठ में एतिरा इख़्तिलाफ़ आहिनि, तव्हां हिक ॿिए जी रत जा प्यासा आहियो, त मां कॾहिं बि उन्हनि खे पनाह न ॾियां। हाणे जॾहिं तव्हांजी दुश्मनी जी मूंखे ख़बर पइजी वई आहे, त मां कॾहिं बि तव्हांजी दुश्मनीअ ते पंहिंजा हथ कोन सिकीसि, न कंहिंखे पनाह ॾिनी आहे, न ई पनाह ॾींदुसि। तव्हां हितां मुतमइन थियो। अगुआ कम चूंकि तव्हां बना ॾिनी आहे, उहे को संड ॿोली वरी उन्हनि लिए असांजी खून जो बरान आहे, उनजे बारे में कां छा अचो। हा बाक़ी जी ॻाल्हाइनि न ईंदो त उन वारी बि सोचींदासीं। वाह कुबर खान वाह, सोट बार बार चए पियो त असांजो हुनजे खून जो पलांद आहे, ऐं तव्हां बार बार इहे ॻाल्हि पिया कयो त मूंखे जान जी अमान ॾिनी आहे। अकबर खान, हिन वक़्तु मां वञा थो, पर जो तव्हां पनाह ॾींदा उन्हनि लिए असांजी खून जो पलांद आहे। जॾहिं तव्हां ॻाल्हियुनि में आहियो त छोकिरो तव्हांजे साम्हूं पेश कयो। साम्हूं ॻाल्हि मां पंहिंजे ॻोठ जी हाज़िर हुई, उन्हनि मथां का बि सो ज़बरदस्ती करणु पवंदुसि। हाणे ते हुननि खे नुक़सानु पहुतो, उन्हनि जो बाप अलॻि न तव्हां खां विलास मुंहिंजो पा पाणी असांने ॾिठो त तोखे पलाद ज़रूरु ॾींदासीं। अकबर खान को रिज़ाक अलाह। सोट हिते बीहण हाणे वक़्तु जो ध्यानु आहे। करम खान जाबर वारनि खे निकिरण जी वाट ॾेई चुको आहे। करम खान मां त हाणे का बि चङाई जी उमेद नथी थी सघे। करम खान, मूंखे उमेद आहे त ॿीहर तव्हां जाबिर वारनि खे हिते पनाह न ॾींदो। ईअं न थिए जो असां जाबिर वारनि खे सोढ़ो कयूं, हू वरी पनाह लाइ तव्हां वटि अची निकिरनि। चाकर खान, केतिरा बि सोढ़ा छो न छन, पर मरंदा मरी वेंदा, ॿीहर मूं वटि पनाह जे लाइ कॾहिं न ईंदा। करम खान, जेकॾहिं ॿीहर वापसि हिते अचनि त उन्हनि लाइ दर बंदि करे छॾिजो, ऐं इन में ई असां ॿिन्ही धुरनि जी भलाई आहे। करम खान, दोस्तियूं भले कयो, पर अॻिते इहा नसीहत ज़रूरु कंदुसि त दोस्त हसब ऐं नसब ॾिसी कयो, न त हर वारे तव्हांखे शर्मसार थियणो पवंदो। असांजे तरफ़ां जेकॾहिं तव्हांखे का तकलीफ़ पहुती आहे त उनजे लाइ माज़रत। अचो सोठ। काश जाबिर, तूं पाण खे सभिनी जी नज़रुनि में किराए हित न अची हा त मां तुंहिंजी भरपूर मदद कयां, पर तो पाण खे न क़ाबिल ई न आहे छॾियो जो करम खान तुंहिंजी मदद करे। मूं तरफ़ चक्कर हणंदी कर, मां त हिते सफ़ा अकेली ऐं बोर थी पई आहियां। या हसीना बेगम ऐं गुलनार छा मुयूं आहिनि? चाकर त मूं तरफ़ बेख़बर थी वियो आहे। मूंखे पूरी पक हुई त हसीना बेगम जो इहो ई अंजाम थियणो हो,
पर मां गुलनार मां मूंखे इहा उमेद कान हुई। चाची यकीन त मूंखे बि नथो अचे त गुलनार ईअं कंदी। असां त हुनखे जी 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 करे सॾु कंदा हुआसीं। हा मां, पैसो शइ ई अहिड़ी आहे जो माण्हू खे माण पे मां ई कढी थी छॾे। भला चाकर खान त तोसां राब्ते में हूंदो न? न चाची, उहो जाबर वारनि जे पोयां वियल आहे। अल्लाह साईं रुगो साईंअ जे सिर ॾांहुं ख़ैर करे। अल्लाह ख़ैर कंदो मां, पाण अकेलो त कोन वियो हूंदो न, को धण माण्हुनि जो बि त हूंदुसि गॾु। हा चाची, वॾे रेस सां बि माण्हुनि जो धण गॾु हुयो, पर उनखे बि त केरु कोन बचाए सघियो। हा मां, ॿाहिरि दुश्मन खां त माण्हू वरी बि होशियार रहिजी थो वञे, पर जॾहिं पंहिंजा ई वेड़ी थी था वञनि त ख़बर ई कान थी पए त कहिड़े पासे खां वार थींदो। दुआ कर त साईं सही सलामत घर मोटी अचे। मुंहिंजो त सुकून ई फिटी वियो आहे। अल्लाह ख़ैर कंदो मां, ख़ैर सां तुंहिंजो वर वापसि मोटी ईंदो। तूं वेह त मां तुंहिंजा चांहि ठाहे थी अचां। चाबरे बरसता अथई सिधो वठी वञजांइ, हिकिड़ो साॼे निकिरंदी ॿियो खाॿे पासे वारो रस्तो वठी हलियो वञजां। साम्हूं मियां साहिब मलकाणी वारी दरगाह ईंदई, उन रस्ते हलियो वञजां। ठीकु आहे दादा, तुंहिंजी वॾी महिरबानी। हाणे अॻिते असां पाण संभाले वठंदासीं। चाकर खान सां गॾु मंसूर जा माण्हू बि हूंदा, उन्हनि खे रस्तनि जी ख़बर हूंदी, पर को अधो कासुम अचे त निकिरी था। ठीकु आहे जावेद चङो। शेरला हिते हरूभरू बीठा हो। मां त चवां थो हलो घर, अम्मा खे चवां त तव्हांखे कड़क चांहि प्यारे। चांहि ठाहे प्यारी दो, घर में एतिरी हलंदी अथई? यार हिकिड़ी ॻाल्हि ॿुध, मुंहिंजी त हलंदी न आहे, पर तव्हांजी त हलंदी हूंदी न। शेरला यार वरी घर में ॿियो मसलो आहे, घर में खंडपति कान्हे का। हाणे ॿुध, असां हलूं था घर, तूं दुकान तां खंडपति वठी तकिड़ो पहुच। मां अकेलो खंडपति अचां नको? यार मुराद सावल वारा होश में न आहिनि, यार उहे साम्हूं अची विया त मूंखे खंबे खणी वेंदा। बस हाणे ॼणो बस सौ न हुजे, मां तोसां गॾु थो हलां। तव्हां वञो था त मां बि तव्हां सां गॾु थो हलां, मां हिते बीह छा कंदुसि? न दा, तूं घर हल, मां ऐं दिलशेर तकिड़ा थी मोटी था अचूं। यार मुराद हली त थो, पर जेकर न सावल वारनि खे ॾिसी त रखजां गोॾनि ते ज़ोर ऐं भॼण जी कजां। इहो गोॾनि ते ज़ोर तूं रखजांइ, मां हिननि जे पुॼण जे लाइक़ु आहियां। भले वॾो आयो आहे हुन सां मुंहुं ॾियण वारो। सोप सीरियल पंजाबेरी तमाम एपिसोड्स ॾिसण लाइ विज़िट करियो असांजो ऑफिशियल यूट्यूब चैनल सिंध TV HD ड्रामा।